से मैं डरता, दिल जो चाहे मैं वो करता। नहीं किसी से मैं डरता, दिल जो चाहे मैं वो करता। पूरे गांव में मेरा ढिंडोरा, मैं धाकड़ छोरा, मैं धाकड़ छोरा, मैं धाकड़ छोरा, मैं धाकड़ छोरा, मैं धाकड़ छोरा। नहीं किसी से मैं डरता, दिल जो चाहे मैं वो करता। नहीं किसी से मैं डरता, दिल जो चाहे मैं वो करता। पूरे गांव में मेरा ढिंडोरा, मैं धाकड़ छोरा, मैं धाकड़ छोरा, मैं धाकड़ छोरा, मैं धाकड़ छोरा, मैं धाकड़ छोरा। नहीं किसी से मैं डरता, दिल जो चाहे मैं वो करता। नहीं किसी से मैं डरता, दिल जो चाहे मैं वो करता। पूरे गांव में मेरा ढिंडोरा, मैं धाकड़ छोरा, मैं धाकड़ छोरा, मैं धाकड़ छोरा, मैं धाकड़ छोरा, मैं धाकड़ छोरा। गोरी गोरी एक छोरी इस दिल में मेरे खटकी, उसके सुंदर चेहरे पे या जान मेरी है अटकी। गोरी गोरी एक छोरी इस दिल में मेरे खटकी, उसके सुंदर चेहरे पे या जान मेरी है अटकी। नाम लिखूंगा उसका दिल पे, पहले था ये कोरा। मैं धाकड़ छोरा, मैं धाकड़ छोरा, मैं धाकड़ छोरा, मैं धाकड़ छोरा, मैं धाकड़ छोरा। नहीं किसी से मैं डरता, दिल जो चाहे मैं वो करता। नहीं किसी से मैं डरता, दिल जो चाहे मैं वो करता। पूरे गांव में मेरा ढिंडोरा, मैं धाकड़ छोरा, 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 मैं धाकड़ छोरा। हाय। अरे जल्दी जल्दी बर्तन धो ले, तेरे हाथ टूट गए हैं क्या? ये बर्तन धोकर खेत पे भी जाना है। माँ जी, धो तो रही हूँ, मशीन तो हूँ ना मैं। सुन, ये खराब पानी बाहर गली में डाल देना। हाँ हाँ, डाल दूंगी, बाहर ही डालूंगी। माँ जी, माँ जी। क्या है? माँ जी, इस लस्सी की क्या करूं? ये कल से डोली में रखी है, इसमें तो बदबू सी आ रही है। अरे, बदबू आ रही है तो बाहर जाके फेंक दे, ये भी कोई पूछने की बात है? ठीक है माँ जी। अरे अरे, ये क्या किया? तुम्हारे यहाँ मेहमान आए, उसका ऐसे ही स्वागत कर रहे हैं? लाला जी, यू तो धोखे से गिर गई, चाट लो। इसे कुत्ता भी ना चाटे, मैं चाटूं, इसमें बदबू आ रही। ले, कुत्ता क्यों ना चाटेगा? कुत्ता तो खूब चाटेगा। बस आप एक काम करो, गली में लोट जाओ, वो तो लस्सी का निशान भी ना छोड़ेगा तुम्हारे मुंह पर। अपनी सलाह अपने पास रख, नू बता तेरे लाड़ अर देवर कहाँ हैं? हट पलंग कू। अरे अरे लाला, सुनो। क्या हुआ लाला जी? क्या हुआ? ये पूछ, तेरा लाडला मेरे पट उठा के ले गया। रेवड़ी के डिब्बे ले जाता, मूंगफली भर ले जाता जेब में। फिर पैसे दे के ना जाता? पैसे? पैसे, किस बात के पैसे? पैसे मांगो, थप्पड़ दिखाता है, थप्पड़। ठीक है लाला जी, उसने आने दो, हम समझा देंगे। समझा लियो, नहीं तो मैं पीट दूंगा, फिर पहचान में और ना आएगा, रिपोर्ट कर दूंगा। आजा बेटे लाला, तू भीतर बाहर, देखूंगा आज तुझे। कह दिया ना समझा देंगे, फिर बावळे कुत्ते की तरह भौंक क्यों जा रहा है? हाँ, समझा लियो। न्यू क्या छोड़ दूं मैं? हाँ, क्या करता लाला? तू मेरी पिटाई करेगा, पुलिस में रिपोर्ट करेगा? तेरी पिटाई कौन कर सके है? मैं तो मिठाई कह रहा था, मिठाई। एक काम कर, कपड़े उतार। कपड़े? अरे कपड़े क्यों उतारूं? उतारे कपड़े या मारूं एक खींच के? अरे भाई, बाद में कभी उतरवा लियो। तेरी यो ही सजा, तू म्हारे घर उलाहना लेकर जो आया। अरे, अरे यार, मैं तो गांव का बड़ा बूढ़ा हूँ, मेरी इज्जत इज्जत ना है? उतार। उतारनी पड़ेगी। उतारता है? अरे मन्नू, मान जा। उतारे। ये धोती कुर्ता भी तार। धोती भी उतारनी पड़ेगी। भाभी जी, राम राम। भाग गया। अगली बार आइए बेटे, बिल्कुल नंगा करके भेजूंगा। बेटे मन्नू, अब घर में जाना ठीक नहीं है। आ गए खेत से? हाँ, आ गया। थोड़ी सी चाय बना दे। चाय बाद में पीना, पहले मेरी बात सुनो। तेरी बातें सुन सुन के मैं बूढ़ा हो गया। सुना। वो लाला आया था तुम्हारे लाडले की शिकायत लेकर। रोज कुछ ना कुछ ले आता है और पैसा भी नहीं देता। उसके रोजाना के उलाहने सुन सुन के हमारे तो कान भी पक गए। काल राकेश घर तो बकरी सारा दूध पी गयो। अच्छा। स्कूल से आ जाए तो समझा देना। समझा तो बहुत दिया, आने दे साले की, उसकी टांगें तोड़ता हूँ। और एक ये भी तो हमारा बेटा है, दिन भर काम करता है। और एक वो है निखट्टू, पता नहीं किसका खून है। क्या कहा? मेरा मतलब है कि उसका कैसा खून है। अब कहाँ है वो? वहीं स्कूल में होगा। अच्छा बे, तू काम हिल्ला देख और तू चाय बना के लेकर आ। अरे भाई, माल तो बड़ा चोखा भाई। अरे भाई, देखियो कितना मस्त माल आया है स्कूल में। अरे भाई, लगता है खुदा ने बस मेरे लिए बनाई है या। हाँ यार, बनाई तो तेरे ही लिए है, लेकिन साल में एक ही दिन मिलन हो सकेगा। वो कौन सा दिन होगा मेरे यार? भाई, रक्षाबंधन को होएगा। अरे सब चुप हो जाओ, अपनी सारे पिटोगे। चलो स्कूल में चलते हैं, वो हमारी क्लास में ही गई है। जी नमस्ते। नमस्ते बेटे, कहो क्या बात है? जी मैं न्यू एडमिशन के लिए आई हूँ। क्या नाम है तुम्हारे अब्बू का, तुम्हारा? जी मेरा नाम शबनम है, मैं गांव सबोली से जमालू की लड़की हूँ। ठीक है बैठो, अभी तो हाफ टाइम हो गया, लंच के बाद मैं तुम्हारा फार्म भरूंगा। बैठो। जी ठीक है। अरे भाई, देखियो कहाँ जाकर बैठी है, हमारे पास भी तो थी खड़े होने की जगह। वो तेरे पास कभी नहीं आके बैठेगी। क्यों? मैं ही तेरे पास नाक दबा के खड़ा हूँ, तू कई दिनों से तो नहाया ही नहीं है। अरे भाई, अभी 2 हफ्ते पहले ही तो मैं नहाया था। बहन, तुम्हारा नाम क्या है? जी मेरा नाम शब्बो है। बहन, ये तीन और वो एक, इन चारों से बच के रहना, ये अपनी कुर्सी पे भी नहीं बैठने देते। जी। चलो उधर बैठते हैं। अरे कहाँ को चल दी, हम भी आ जावें के? अरे हम चार, थम तीन। सलीम भाई, आपकी बहन को छेड़ रहे हैं। अच्छा जी, अभी देखता हूँ मैं इन्हें। आजा, मैं मिलाऊंगा तुम्हें 3 से। अच्छा रे, तू हमारे दोस्तों को मारेगा? ठहर जा, अभी आ जाओ सालो, आओ, देखता हूँ तुम्हें तीनों को, उतारता तुम्हारा आशिकी का भूत। ये ले। ये ले, ये ले, ये ले। अरे, ये ले। ओए, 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 हट, हट, चलो, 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 क्या बदतमीजी लगा रखी है? चलो, हटो। नहीं, नहीं छोड़ेगा। हट। क्या ये? मास्टर जी, ये मेरी बहन को छेड़ रहे हैं। तूने मेरे को बोला? सर जी, क्या बोलूं आपको? अबे, मास्टर किस लिए होता है? चले आते हैं ऐंठ के, पढ़ाई वढ़ाई कुछ करते नहीं। क्या हो रहा है सब? उसका नाम मनोज है। उसकी उल्लू जैसी तो आंखें हैं। गधे जैसी चाल है। हीना, तेरा पेन कहाँ है? अरे, मैं पेन भूल आई, हम पेन लेने जा रहे हैं। हम दोनों आ रहे हैं, तुम यहीं रुको, ठीक है? चलो। चल हीना।